आह्ला कोई निं ऐ यार, बंदे कन्नै बंदा। तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। गल्ल करचै विकास दी, ते विकास जेह्ड़ा ऐ, एह् सरकार दी तरफा जेह्ड़ा कराया जा दा ऐ, दिक्खने गी लग्गा दा कि ग्राएं दे बिच बी विकास जेह्ड़ा ऐ, क्योंकि शिड़कां जेह्ड़ियां न, इस सरकार ने शिड़कें दा जेह्ड़ा जाल बछाया, ओह् हर ग्रांऽ गी कनैक्टिविटी ऐ। खासकर गल्ल करचै साढ़े कठुए जिले दे, खासकर जेह्ड़ा साढ़ा हीरानगर सब डिवीजन दा इलाका ऐ, जेह्दे च हीरानगर तसील औंदी ऐ, डींगा अम्ब औंदा ते मड़ीन तसील आंदी इक बार्डर दे इलाके दी। जेह्ड़ी मड़ीन ऐ तसील, एह्दे च काफी सारा इलाका ऐ, क्योंकि सारें तो बड्डा ब्लाक ऐ, 22 दियां पंचैतां न। ते इत्थै विकास जेह्ड़ा ऐ, बड़ी तेजी कन्नै होआ दा। नमीं जिसलै डिमार्केशन होई, ओह्दे बाद गै एह् तसील जेह्ड़ी वजूद च आई ही। और तुस विकास दी गल्ल करगे, क्योंकि सरकार ने थ्री टायर सिस्टम जिसलै बनाया, ओह्दे च पैह्लें सरपंच दे इलैक्शन होए, फिर बीडीसी दे होए, फिर डीडीसी दे होए। जिसलै एह् सारा कोरम पूरा होई गेआ, जिसलै इक डिस्ट्रिक्ट दी कौंसल बनी, कौंसल दे बाद इ'नेंगी फंड अलाट होएआ, कैपेक्स दा बजट 72, 72 लक्ख रपेआ इक साल गै होएआ हाल्ली, पैह्ले साल गै मिलेआ हा, और दूई किश्त हून आने आह्ली ऐ। और इ'नें लोकें इन्ना विकास कराया अपने अपने इलाके दा, डीडीसीएं, क्योंकि बड्डे बड्डे प्रोजैक्ट हे जेह्ड़े इ'नें रक्खे, जेह्दे च खासकर जेह्ड़ा शिड़कें दे उप्पर जेह्ड़ा जोर हा, ओह् मता रेहा। केईं नमें रस्ते डवैलप होए। जिस जगह में खड़ोते दा, एह् इक, में कैमरामैन गी आखना चाह्न्नां कि एह् इस रस्ते दा स्वरूप पैह्लें एह् दस्सो कि एह् नमीं सड़क दा इक वजूद बना दा, और तुस दिक्खो कि फिल्टर पेदा ऐ, और इत्थै कोई पैह्लें रस्ता निं ऐ हा। पराना इक पैदल रस्ता होंदा हा, उसी गै डवैलप करियै अज्ज बड्डी शिड़क बनाने दा इक प्रोग्राम चला दा। दर्शको, थुहानू सनां कि एह् होर जगह ऐ, एह् जगह ऐ मड़ीन तसील दे होड़ कैंप दा इलाका ऐ, और एह् रस्ता पुराना रस्ता, इत्थुआं इक इंटरनल रस्ता निकलेआ पलाई बिच्चा, सिद्धा हीरानगर सब डिवीजन हैडक्वार्टर गी निकलदा हा। एह् इक बड़ा पुराना पैदल रस्ता हा, जिसी छौनी आह्ला बंद आखदे हे। राजा महाराजा दे टैम इ'यै रस्ता चलदा हा। ते मते सारे लोक इस रस्ते च, अगर तरनाह दे कोल अग्गें जाना होऐ, कोई 500 मीटर कोला ज़्यादा अग्गें जाना होऐ कोई, जां 700 मीटर, ते इत्थै इक पुराना खूह् ऐ, जेह्ड़ा खूह् ऐ, छौनी आह्ले बांदे दा खूह् जिसी आखदे हे, क्योंकि एह् इलाका, एह् रस्ता हीरानगर गी जाने गी, इस इलाके गी, पूरे अंधड़ इलाका जिन्ना बी कोट पुन्नू तक जां पंजाब कन्नै लगदा इलाका हा मड़ीन दा, हरिये चक्क होआ जां इस मड़ीन होई जां होड़ होएआ जां होर जेह्ड़े ग्रांऽ हे, अपना बलासें आह्ला खूह्, हरिपुर पाटल जां होर बार्डर दे पानसर मनेयारी, सब लोक इद्धरा गै जंदे हे। और इस रस्ते दे बनने कन्नै आम जनता गी इन्ना ज़्यादा फायदा होना कि एह् आने आह्ले दिनें च इत्थै इन्नी रौनक होई जानी, क्योंकि अग्गें हीरानगर अरुण जेटली स्टेडियम बी, जेह्ड़ा इंटरनेशनल स्टेडियम ऐ, ओह्दा निर्माण कार्य जिसलै होग ते ओह्दे बाह्रें बाह्रें एह् स्टेडियम जाना और लोकें गी सिद्धी कनैक्टिविटी इत्थै होनी। बिच्च इक्कै हर्डल ऐ, ओह् ऐ तरनाह नाला। ते तरनाह नाले पर बी पुल चाहिदा, इस साइड दा अगर पुल बनी जा ते लोकें गी ओह्। ते अज्ज साढ़े कन्नै इस सड़क दे जेह्ड़े निर्माता न, जि'नें इसी सड़क गी रखाया अपने दिमाग कन्नै सोचियै, ओह् हून इस इलाके दे जेह्ड़े डीडीसी चनोए दे साढ़े कर्ण कुमार अत्री होर, जिंदियें कोशिशें कन्नै अज्ज इस सड़क दा स्वरूप त्यार होएआ, ते ओह् अज्ज साढ़े कन्नै, करने आं उं'दे कन्नै गल्लबात। कर्ण जी, थुआढ़ा गुलिस्तान न्यूज़ डोगरी च मता मता सुआगत ऐ। नमस्कार जी। ते एह् जेह्ड़ी सड़क जेह्ड़ी तुसें एह् कराई ऐ डवैलप, एह्दा श्रेय कुसी दिंदे ओ और कदेहा एह्, केह् प्रयास थुआढ़े लग्गे ते कि'यां थुआढ़े दमाका च आई एह् गल्ल? राजीव जी, इक ते थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया जेह्ड़े तुस साढ़े होड़ ग्रांऽ बिच अज्ज हरिपुर पंचैत च आए ओ और तुसें साढ़ी डवैलपमैंट दे काफी सारे कार्य तुसें चैक्क बी कीते, दिक्खे बी, चक्कर बी लाया। और में एह्दे वास्तै थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करगा, क्योंकि तुस इक मीडिया दा ऐसा माध्यम ओ, साढ़े मीडिया दे बंधु जेह्ड़े, इं'दे कन्नै गै लोकें गी पता लगदा भाई डवैलपमैंट कुद्धर कुद्धर होआ दी ऐ। इ'यां अस जो मर्जी करदे रौह्चै, लेकिन इक ग्रांऽ दा दूए ग्रांऽ बी पता निं लगदा भाई इद्धर केह् होई गेआ। लेकिन थुआढ़े माध्यम कन्नै, मीडिया दे माध्यम कन्नै केह् होंदा कि पूरा उजागर होंदा, लोकें गी एह्दे कन्नै पता लगदा भाई डवैलपमैंट किन्नी होआ दी। अज्ज अस गल्ल करचै, इसलै जित्थै खड़े आं, एह् साढ़ा हीरानगर ओल्ड रोड ऐ। हीरानगर जेह्ड़ा जंदा ना रोड, साढ़े बजुर्ग, साढ़े सारे लोक इद्धरों पैदल जंदे रेह् स्कूल। इत्थै हीरानगर इक्कै स्कूल होंदा, साढ़े इद्धर कोई स्कूल बी नेईं होंदा। और राजे महाराजे जि'यां तुस गल्ल करा दे ओ, बिल्कुल थुआढ़ी गल्ल स्हेई ऐ। साढ़े बजुर्ग जिसलै इद्धर एह् गल्लां सनांदे कि अस पैदल जंदे रेह्। अज्ज अस जेह्ड़े, में दिक्खना भाई, नमें रोड जेह्ड़े बने न, बने, बड़े अच्छे अच्छे रोड बने नमें, लेकिन सानूं ओह् कोई 40-40 किलोमीटर घूमी आने पौंदा। हून अगर गल्ल करचै, असें हीरानगर जाना होऐ ते अज्ज अस इत्थूं पैह्लें जाह्गे चकड़ा, चकड़े दा फिर तुस घूमियै पूरा ते जां फिर हीरानगर पुज्जगे, जां तुस फिर सिद्धा मथरे तक जाह्गे। हां, जां फिर तुस सांझी मोड़ पुज्जो, सांझी मोड़ा चड़वाल पुज्जो, चड़वाल अग्गें तुस हीरानगर पुज्जो, उप्पर मोड़ पर, मोड़ पर फिर बजार आओ। लेकिन जिन्ना गड्डी पर टैम लगदा, इद्धरै बंदा पैदल चली जंदा। इन्ना शार्ट रोड ऐ, इन्ना शार्ट रोड, हार्डली कोई में आखना 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर पौंदा सानूं इत्थूं, ज्यादा दूर निं ऐ हीरानगर। और इत्थै स्टेडियम बना दा, अरुण जेटली साहब दा स्टेडियम, जेह्ड़ा उं'दे नांऽ दा, उं'दी याद बिच इक स्टेडियम बना दा इंटरनेशनल, ओह् बी इत्थै कन्नै लगदा। इत्थूं दा हार्डली कोई 2 किलोमीटर ऐ स्टेडियम बी, जित्थै इस इलाके बी फायदा होना ओह्दा बड़ा ज्यादा। में आखेआ इन्ना ज्यादा फायदा, तां ही फायदा होना अगर एह् रोड बनग तां। इ'यां कोई फायदा निं। हून खेतरें बिच कु'न जंदा अजकल, कोई ओह् निं। और एह् पराना रोड ऐ, और एह् दिनो दिन केह् होआ दा, इस रोड गी इंक्रोचमेंट होआ दी ही। इंक्रोचमेंट होई गेदी। बिल्कुल इंक्रोचमेंट होआ दी ही। साढ़े काफी सारे लोक बाह्रों बी जेह्ड़े आए, ओह् बी उ'नें बी रोड मलने दी कोशिश कीती। और काफी सारी इस तरनाह बिच बी जिन्नी जगह ओह् बी कुछ मलोई, लेकिन इस रोड आस्तै कुसै दा ध्यान नेईं ही। में सोचेआ कि साढ़े जेह्ड़े बजुर्गें दी जेह्ड़ी साढ़ी यादां एह्दे कन्नै जुड़ी दियां रोड कन्नै, जेह्ड़ी साढ़ी धरोहर ऐ साढ़े बजुर्गें दी, उसी असें जरूर जिंदा रक्खना चाहिदा। ओह्दे कारण गै अज्ज असें सारे कट्ठे होइयै सलाह् कीती, साढ़े पूरे ग्रांऽ दे लोक बैठे, उ'नें आखेआ, "जनाब, एह् रोड ऐ जेह्ड़ा, एह्दे बारै कुछ सोचो।" और में एह्दे बास्तै स्पैशली गेआ, में सैक्रेटरी बी गेआ, में पार्टी हाई कमांड कन्नै बी गल्ल कीती, में 50 लक्ख रपेआ सैंक्शन कराए दा कि जिन्नी जल्दी होंदा थोह्ड़ा पैह्लें आरबीएफ फिक्स होऐ, ओह्दे बाद कन्नै कन्नै एह्दी बस रूप बनाना पैह्लें जमीन। बिल्कुल। और ओह् तुसें दिक्खेआ, बहुत बधिया कम्म लग्गे दा और बड़ा अच्छा कम्म। और काफी सारा जिसलै में लगभग इसलै दिक्खना भाई 25-26 फुट चौड़ा इसलै रोड बना दा ऐ। लेकिन अगर सानूं जरूरत पौग, जि'यां स्टेडियम बनदा, अस इसी डबल बी करगे, डबल रोड बनी जागे। मतलब संभावना इत्थै पूरी ऐ। बिल्कुल। और साढ़े काफी ग्रांऽ दे बिच इ'यां पैदल लोक हीरानगर जंदे न, मते सारे लोक गड्डियें कोला। मतलब मड़ीना दा कोई 4 किलोमीटर दा फर्क हीरानगर कोला होर घटी जाना। बिल्कुल, इत्थूं दा अस 2 किलोमीटर ऐ, इ'यां अस 25-30 किलोमीटर आना घूमियै। ते एह् ते सानूं पैदल बी, इत्थै लोक पैदल जल्दी पुज्जी जंदे, जेह्ड़ा गड्डी जंदे ना लोक इत्थूं बेहियै हीरानगर, उं'दे कोला जल्दी लोक पैदल पुजदे। इत्थूं शार्टकट रस्ता ऐ, कन्नै तुहानूं हीरानगर लब्भा, केवी स्कूल लब्भा इत्थूं, पूरा हीरानगर जेह्ड़ा सारा इलाका, जेह्ड़ा बजार पूरा इत्थूं लभदा ऐ। इस करियै में तुहानूं एह् सनाना कि एह् रोड बनने कन्नै साढ़े काफी सारे लोकें गी फायदा होना, और साढ़ा कनैक्टिविटी बनने कन्नै केह् होना, कुछ लोक इत्थै अपना रोजगार बी खोह्ल्ली सकदे। अज्ज तुस दिक्खो, कन्नै रोजगार खु'ल्लेआ मुड़े ने, बड़ी अच्छियां दुकानां खु'ल्ली गेइयां। दिक्खो, एह्दे कन्नै रोड, जि'यां तुस रोड दा शुरू करा दे, उ'नें कम्म लाई दित्ता, मुड़े हाल शाल बनाई ले, और काफी सारा कम्म चला इत्थै। साढ़े काफी सारे, मतलब, ग्रांऽ बी ऐ कन्नै जुड़े दे एह्दे कन्नै। कॉलोनियां बनी दियां इत्थै। कॉलोनियां बनी दियां। और एह् दिक्खो, साढ़ा इक शमशान घाट ऐ, एह्दा बी असें कम्म लाए दा। एह् बाउंड्री वाल दी कराने अस, कन्नै गै ओह् पूरा ओह् बनियै इक शैड बनाई दित्ता असें, वेटिंग शैड बनाने आं। वेटिंग शैड कन्नै दिक्खो, बड़े बड़े अच्छे डेवलपमेंट दे अस लग्गे दे आं कार्य करने। एह् साढ़ा ट्यूबवैल लग्गी गेआ नमां, नमां ट्यूबवैल लग्गा, हुनै लगाया पिच्छें। अजें एह्दी बस एह्दी सप्लाई जेह्ड़ी ओह् पाइपलाइन बिछाई दी ऐ, एह्दी सप्लाई बी जल्दी शुरू होने आह्ली ऐ। ओह्दे कन्नै गै बड़े सारे साढ़े इत्थै फारेस्ट एरिया काफी उप्पर, 60 एकड़ दे करीब जेह्ड़ा साढ़ा फारेस्ट एरिया, इत्थै बी काफी सारा प्लांटेशन होई दी ऐ। बिल्कुल प्लांटेशन होई दी ऐ। और बड़ा डेवलपमेंट दा इसलै दौर चला दा ऐ। अस बी चाह्न्ने कि साढ़ा इलाका बी जेह्ड़ा एह् बड़ा पिछड़ा रेही गेदा ऐ, बार्डर क्षेत्र ऐ साढ़ा इलाका सारा, एह् 0 टू 5 किलोमीटर दे बिच आंदा एरिया। एह् एरिया? एह् एरिया इसलै 5 किलोमीटर च खड़ोते आं जेह्ड़ा बार्डर कोला, इत्थै अस खड़े आं इसलै 5 किलोमीटर ऐ। अच्छा। ते और एह् बार्डर दा क्षेत्र ऐ और एह्दे च अस इ'यै चाह्न्ने कि दिक्खो, पैह्ले बारी इन्नी डेवलपमेंट होन लगी ऐ। और अस बी चाह्न्ने कि साढ़े, दिक्खो, हून डीडीसी दी गल्ल करचै, साढ़े कोल 71-72 लक्ख रपेऽ दा सारा साल दा। लेकिन मिगी कोई पुच्छै, में आखना भई में लगभग 200 करोड़ रपेआ खर्च करी चुकेआ अपने इलाके च। ओह् कि'यां? 200 करोड़ रपेआ। बिल्कुल। डेवलपमेंट दा इन्ना, मतलब, अस सैक्रेटरी जन्ने, पार्टी हाई कमांड कन्नै मिलने, डाक्टर साहब जितेंद्र सिंह साहब उप्पर बैठे दे, जिसलै बी कोई असें फाइल प्रोजेक्ट बनाया, त्यार कीता, सानूं कोई नांह् निं होई, साढ़े कम्म उसलै चली पे। अगर अस रोचै डीडीसी आह्ले फंड पर, ते डीडीसी 71-72 लक्ख कन्नै कुछ बी निं होंदा, एह् ते इक्कै रोड बी निं बनदा ओह्दे नै। अज्ज मेरी 100 कोला उप्पर सड़क जेह्ड़ी बनी चुकी ऐ, जित्थै असें बीटी करी ओड़ी, ओह्दे कन्नै जेह्ड़ी साढ़ी 30-40 सड़कां होर नमियां सैंक्शन कराई लेइयां असें। ओह् बी कम्म दिन रात कम्म लग्गे दा ऐ। हून में अज्ज ठेकेदार गी फोन करा दा हा, ओह् आखा जल्दी एह्दे पासै बीटी करनी ऐ, एह्दा बी टैंडर बीटी दा कराई दित्ते दा ऐ, 25 लक्ख दा टैंडर ओह् बी होई जाना कन्नै। अज्ज साढ़ा मथरे जग टू तरनाह नाला जेह्ड़ा, ओह्दा बी टैंडर होई गेआ, ओह् बी 2 दिन दा पैह्लें टैंडर खु'ल्ली गेदा ऐ, ओह् बी कोई 20-22 लक्ख रपेआ ऐ, ओह् बी कम्म होई गेआ। ओह्दे कन्नै गै काफी सारे रोड साढ़े, गल्ल करचै पूरे एरिये, पूरी 22 पंचैतां मेरियां, 22 पंचैतें च गै कम्म लग्गे दे न। और अस कोशिश करा ने आं कि लोक साढ़े कुतै ना कुतै इ'यां अनाइड रौंह्दे साढ़े कन्नै। दिक्खो जी, वोट पाई ओड़ने तुहानू, जेह्ड़े लीडर आंदे, लोकी आंदे हे पैह्लें कि बड़ा ही वोट पाने आं लीडरें गी, लीडर बाद च लभदे हैनी। लेकिन अज्ज अस गल्ल करचै तां अस चाह्न्ने कि जेह्ड़ा साढ़े बाद च कोई बंदा वोट मंगन जाएगा, उसी एह्ड़ी गल्ल सुनने निं पौग। जदूं अस वोट लैन जंदे, सानूं लोक आखदे हे कि जनाब, वोट ते पाने, लोक बाद च कम्म निं करदे। लेकिन असें हून ऐसा इक नशान छड्डी जागे कि जेह्ड़ा बी साढ़े बाद वोट मंगन जा, उसी इन्ना निं लोक आखन भई लीडरें कन्नै, लीडर धोखा करदे न। अच्छा, एह् ते इ'नें सनाया डीडीसी कर्ण अत्री होरें अपनी गल्ल कि किन्नी अस डेवलपमेंट कीती ऐ कि साढ़े बाद च लोकें गी जरूरत निं पौनी। कुछ होर इत्थै स्थानीय लोक बी हैन समुंदर, इं'दे कन्नै बी गल्ल करने आं। भला एह् जेह्ड़ा विकास, जेह्ड़ी इत्थै इन्नी तरक्की होआ दी, थुआढ़े लाके च सड़कां बना दियां, ते ओह्दे बारे च बी इं'दे कोला बी पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? सर, नूर अहमद जी। नूर अहमद जी, एह् जेह्ड़ा होड़ा दा कैंप ऐ जां इत्थै स्कूल रोड जेह्ड़ा हीरानगर आई बनेआ जां होर जेह्ड़ियां शिड़कां बनियां, जदूं तुस इत्थै आए, कोई शिड़क ऐ ही? कोई शिड़क निं इत्थै सर, कोई असें रेह्ड़े निं टपदे। आपूं निं जान होंदा, साढ़े बच्चे निं जाई सकदे स्कूल। सानूं एह् चेयरमैन होरें एह् रस्ता बनाया, साढ़े बास्तै बहुत अच्छा होआ। साढ़े बास्तै खु'ल्ला रोड जेह्ड़ा नमां रोड निकला दा, एह्दा किन्ना फायदा होना? इन्नू साढ़ा बहुत ज्यादा बची गेआ साढ़ा। तरनाई रस्ता तक साढ़ा एह् बनी जा, असेंगी जित्थुआं मर्जी असेंगी पराली मेहियां लेइयै चारी, सानूं कोई दिक्कत निं ऐ। लोक लंघन निं सानूं दिंदे पैह्लें, हून साढ़े बास्तै बड़ी स्हूलत होई गेई। लुक्क पेई जानी इसी। लुक्क पेनी चाहिदी ऐ, एह् ते साढ़े बास्तै बड़ा अच्छा कम्म ऐ। जानि इ'नें बी आखेआ कि सानूं इस बड़ी ज्यादा स्हूलत होनी इस रस्ते कन्नै। ते होर बी इत्थै जेह्ड़े स्थानीय लोक ऐ, उं'दे कन्नै बी गल्ल करें। जी, ते थुआढ़ा केह् आखना, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ राजकुमार जी। कुत्थूं दे रौह्ने आह्ले? चक्क बट्ठल दे। बट्ठल आह्ले चक्क, होड़ आह्ले, हां जी। होड़ कैंपा दे। ठीक ऐ, अच्छे कम्म होआ दे, रोड बना दे, सानूं बड़ी स्हूलत ऐ एह्दी, सानूं फायदा सो अच्छे कम्म होआ दे न। बिल्कुल, थुआढ़े घरें दे बिच्चें रोड जा दे न। घरें दे बिच्चें अपनी जमीनां छड्डियै रोड बनोआ ने, खुश होआ ने सो, भाई ठीक ऐ, चंगी जगह कम्म पास्सै लग्गा दे न, ठीक कम्म होआ दे न, शैल कम्म करा दे, तां सानूं सो एह्दी बड़ी खुशी ऐ। डेवलपमेंट दी गल्ल करचै ते थुआढ़े होड़ा दे बिच्च किन्नी डेवलपमेंट दी होई ऐ, एह्दे बारै थोह्ड़ा जेहा दस्सेओ भला केह् केह् बनेआ। एह् ते सड़कां, इक एह् सड़क ऐ, हां जी, होर जेह्ड़ियां सड़कां। डेवलपमेंट महाराज ठीक ऐ, कम्म होआ दे, जेह्ड़े होआ दे न चंगे न होआ दे, गलियां बना दियां, नालियां बना दियां, तकरीब जेह्ड़े घरें दियां। बने दा? हां, ट्यूबवैल एह् अपने पिंडा बिच बनेआ, बट्ठल चक्क बिच बनेआ एह्। अच्छा। अपने पिंडा च बट्ठल चक्क गै सप्लाई जानी एह्दी। ते सानूं फायदा एह्दा, सो अच्छा पानी मिलग। ते जेह्ड़ा अस यूरिया आह्ला पानी पी जन्ने जां जेह्ड़ा गंदा पानी पी जन्ने, चलो ओह्दे कोला थोह्ड़ा निजात होई जाग। हां, ओह्दे कोला थोह्ड़े राह् मिली जाग सानूं, अच्छा पानी मिलग तां ठीक ऐ। अच्छा, सो कम्म आने आह्ले वक्त च तुस केह् एक्सपैक्ट करदे ओ कि एह् इलाका जेह्ड़ा, जि'यां एह् सामनै इलाका ऐ, एह् किन्ना कुआं आबाद होई जाग जेल्लै सड़कां इत्थै पूरियां चली पेइयां? एह् महाराज, एह् आबादी पूरी इद्धर बस्ती बनी जाग, शैह्र बनी जाना एह्। हैं? पराना पिछड़ा इलाका हा जेह्ड़ा, इद्धर कोई लंघने च राजी नेईं होंदा। ते हीरानगरा कन्नै किन्नी कुआं दूरी इत्थूं रौह्नी ऐ? कि एह् कोई 2-2.5 किलोमीटर रेही ऐ बिच्च हीरानगर, नेईं तां सानूं फिरियै जाने पौंदा हा चगड़े बिच्च जां चड़ोआला च फिरियै। किलोमीटर इद्धरें चगड़ें च। एह् ते 10 मिंट दा रस्ता पैदल बंदा जा। इक बंदा बस्सा च चली जा, इक पैदल चली जा, पैदल आह्ला पैह्लें चली जा। इक्कै हर्डल ऐ एह्दे च खतरनाक। हां, इक पुल बनी जाग ओह्दे पर तां सानूं एह् बड़ी स्हूलत होई जानी ऐ। चलो, अग्गें पिच्छें पुल ते बनी गेदे न, पर आखने मतलब कि इस रोड दे उप्पर जिसलै पुल बनी जाग तां होर ज्यादा स्हूलत होई जाग सानूं। ते तुस केह् आखदे ओ भला अग्गें चेयरमैन साहब जिसलै बनना चाहिदा सो पुल, अगर अस इं'दी पूरी मदद करगे, कैह्नी लेऔना इ'नें मुड़ियै देगे, इ'नें एमएलए दा मैं चांस देगे। ठीक ऐ ना? एह् लोकें आखेआ कि एह् जेह्ड़े डीडीसी साहब ने जेह्ड़े कम्म कीते न, ओह्दे कन्नै लोकें गी बड़ा ज्यादा फायदा होएआ। ते हून अग्गें बी जेह्ड़े एह् कम्म होंदे रौह्ने न। डीडीसी करण अत्री होर जी, तुहानू एह् पुच्छना चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ी डेवलपमेंट जेह्ड़ी तुसें अपने इलाके च जेह्ड़ा डेवलपमेंट दा दौर जेह्ड़ा चलाए दा ऐ, जी, जी, जी। एह्दे बिच थुआढ़े कन्नै पार्टी दा किन्ना साथ रेहा ते अपनी पंचैत दे लोकें दा किन्ना साथ रेहा, एह्दे बारे च थोह्ड़ा जेहा रोशन पाओ। दिक्खो राजीव जी, गल्ल करचै पार्टी दी, पार्टी दा ते आशीर्वाद ते है ही ऐ। पार्टी ने मैंडेट दित्ता, पार्टी ने डीडीसी बनाया, सरपंच और बनाया पैह्लें। सरपंच बनाया, बीडीसी चेयरमैन बनाया, स्टेट एडवाइजरी बोर्ड दा मैंबर बनाया। काफी सारे अच्छे अच्छे औह्दे पर सानूं पार्टी ने मौका दित्ता कम्म करने दा, सेवा करने दा मौका दित्ता। और सेवा ही ऐ, अज्ज जनता दी गल्ल करचै, पूरा इलाका अपने कन्नै जुड़े दा ऐ। कोई ऐसी गल्ल निं ऐ। तुस दिखदे पैह्लें किन्ने प्रोटेस्ट होंदे हे, किन्ने रोड ब्लाक होंदे हे, महाराज ये निं मिला दा, वो निं। अज्ज तुस, जदूं दा में डीडीसी बने दा, बीडीसी बने दा, मेरे तुस मड़ीन ब्लाक दी गल्ल करो ते कोई कुतै दस्सो भाई कोई इक जगह रोड ब्लाक होएआ होऐ। कोई अगर बिजली दी प्राब्लम ही, असें नमां रिसीविंग स्टेशन इत्थै मलशक्क बनाई ओड़ेआ, ओह्दे बी 5.5-6 करोड़ रपेआ खर्च होआ दा। अज्ज अगर रोडें दी गल्ल करचै, सड़कें दी गल्ल करचै, जदूं में पैह्ली सड़क बनाई ना, ते में अदूं कमैंट पढ़ा दा हा लोकें दे जेह्ड़े फोन च आवा दे, "जनाब, हमारे वाली कब बनेगी, हमारे वाली कब बनेगी?" रौला ही पेई गेआ हा, मतलब इन्ना कमैंट आई गेआ हा। हून? अज्ज में सड़क बनाना, कोई कमैंट निं आंदा, कोई इक्का दुक्का करदा। हून तुस जनाब आपूं लोकें गी केह् आखने? में आखना भी तुस घर बैठे रवो। मिगी पता, में पूरा इक इक ग्रांऽ जानना, इक इक गली जानना, मिगी पता कुत्थै रोड दी जरूरत ऐ, कुत्थै गली दी जरूरत ऐ, कुत्थै सड़क दी जरूरत ऐ। तुहानू ना ते मेरे कोल आने दी जरूरत ऐ, ना तुसें गड्डियां भरी आना, ना तुसें मेरे नारे लाने, ना तुसें मिगी बोलने दी जरूरत ऐ। में तुहानू घर बैठे दे, तुहानू अज्ज लोक इन्ने खुश न, ओह् आखदे, "भाई, घर बैठे सानूं सड़कां बना दियां।" में निं कदें लोकें गी सद्देआ, "भाई, आओ मेरे कोल, तुस गड्डियां भरियै ते में तुहानू सड़क दिन्ना, में तुहानू गली दिन्ना।" में आखना, जिसलै डिवैलपमैंट होआ दी ना, सारे लोकें गी लब्भी जंदा, भाई, कु'न करा दा, कि'यां होआ दी एह्। अज्ज इ'यां अस झूठा क्रैडिट लेइयै राजी निं ऐ, लोक बदो बदी आखदे, "जनाब, कराओ।" ते असें एह् ऐ भाई, अज्ज दी डेट च तुस मेरा जिसलै कमैंट आंदा, कुसै गी पुच्छेओ कि मड़ीन ब्लाक च कोई सड़क रेही गेई ऐ, जेह्ड़ियां रेही गेदियां, उं'दे भाई प्लान च नांऽ ऐ। अच्छा, इस सड़का पर इक पुल जेह्ड़ा ओह् दरकार ऐ। ते एह् ते तुसें सड़क रोड बनाई ओड़ी। हून इस पुल गी बनाने आस्तै तुस मुहिम अपनी शुरू करी दित्ती दी ऐ भला? बिल्कुल, जदूं अस इत्थै डाक्टर साह्ब कन्नै मीटिंग होई ही, डाक्टर जितेंद्र सिंह साह्ब आए दे हे, स्टेडियम च असें कीता विजिट, अदूं गै में उ'नेंगी बोलेआ, में डाक्टर साह्ब इत्थूं दस्सेआ हा, खड़ोते दे उत्थै इक थड़ा जेहा बने दा, ओह्दे थड़े पर खड़ोइयै ओह् दिक्खा दे, पूरा सर्वे करा दे, मुआयना करा दे हे स्टेडियम दा। में आखेआ, "जनाब, एह् कन्नै मेरी पंचैत ऐ, 1.5 किलोमीटर।" ते बोलदे, इ'यां, में इ'यां आने कोई 20, 25, 30 किलोमीटर घूमियै, लेकिन इत्थै ते किलोमीटर ऐ बिच्चों। फिर उ'नें दिक्खेआ, बोलदे, "क्या करना?" महां, "जनाब, इत्थै इक पुल बनाई देओ। नैक्सट जेह्ड़ा प्रपोजल, तुस इक पुल बनाओ, कि इ'यां जि'यां तुसें झगड़ा बनाया, बबीहा उत्थै बनाया लड़वाल, इ'यां अगर इक पुल इत्थै बनी जा, सब तो जेह्ड़ा स्हेई पुल, जेह्ड़ा शार्ट रोड, और सारे इलाके गी फायदा इस पुल दा होग।" शवाकियें कोला लेइयै ते मथरे चक्का तक लोकें गी पूरा सारे इलाके फायदा, और पंजाब दे लोक बी इद्धर शार्ट लंघने, कौन जा दा एड्डी दूर घूमियै? 40 किलोमीटर कौन जाना चांह्दा घूमियै, जिसलै 2 किलोमीटर बंदा शार्ट, क्योंकि अज्ज डेवलपमेंट दा दौर ऐ, अज्ज शार्ट रोड ही लोक तुपदे न। अच्छा, आखर च इक सोआल ऐ कि केह् सनेहा तुस आम जनता गी ते आम लोकें गी देगे? में सारे लोकें गी इ'यै सनेहा देना चाह्न्नां कि आपस बिच प्यार मुहब्बत बनाई रक्खो। अगर रोड तुप्पा दे ओ, सड़कां तुप्पा दे ओ, ते थोह्ड़ी थोह्ड़ी जगह बी कुतै जंदी ऐ ते ओह्दे पासै ज्यादा विरोध निं करना, ज्यादा ओह्दे आसै निं करना, क्योंकि सड़कां जेह्ड़ियां बननियां कोई हवा च ते बननियां निं, असमान पर ते बननियां निं, बननियां ते जमीन पर ऐ। केईं जगह में सड़क इस्तेमाल बी लोकें गै करनी। लोकें आस्तै, इ'नें लोकें आने आह्ले टाइम च फायदा होना, इं'दे बिजनेस, इं'दियां दुकानां, इं'दे फ्रंट सारा इं'दे कम्म आएगा। क्योंकि अगर इन्नी नौकरी नेईं ऐ, अगर कोई बंदा रोड बनदा ते कन्नै अपना रोजगार खोह्ल्ली सकदा, कोई ना कोई अपना रोजगार चली पौंदा ऐ। में इ'यै मैसेज देगा कि अगर सड़क बनदी ऐ ते जरूर कोई अगर फुट पिच्छें हटना पौंदा हटी जाओ, और आपूं बिच्चें सारे मिलियै र'वो, प्यार मुहब्बत बनाए र'वो। अगर कुसै दा कम्म कोई पैंडिंग ऐ ते ओह् सानूं सनाई सकदा, अस उं'दे 24 घैंटे उं'दे कन्नै कम्म करने आस्तै त्यार ऐ बैठे दे। ते होर एह् हे साढ़े कन्नै डीडीसी मड़ीन करण अत्री होर। इ'नें अज्ज आखेआ खु'ल्लियै बेबाकी कन्नै अपने जेह्ड़े विकास दे कम्म कराए दे उं'दे बारे पूरा दस्सेआ, और खासकर जेह्ड़ा सड़कें दा जाल ऐ, इ'नें लोकें गी आखेआ कि तुहानू सड़क दे मामले च मेरे कोल औने दी जरूरत निं ऐ, सड़क तुहानू घर बैठे दे मिलग। ओह्दा एह् नमूना मेरे पिच्छें जेह्ड़ी एह् हीरानगर आह्ली सड़क दा स्वरूप जेह्ड़ा नमां बनेआ। तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते देओ मिगी इजाजत। नमस्कार।